नमस्कार प्रणाम। आजकाल शीतलहरी मौसम ऐसन फैलल बा। शीतलहरी मौसम में हर केहू अपने लइकन के या बीवी बच्चा पे ध्यान नइखे देत। तो शीत ऐसा चीज़ होला भैया कि उस शीत जोन बा हालत खराब कर देला। और शीत से बचल जा, अगर शीत से नइखे बचत रहुआ लोगन तो भाई तब तक एक लिए कोनो उपाय ही नहीं। लेकिन शीत से बचब बहुत बड़ी जरूरी हो। तो आवे शीत से बचल रह भैया, जाड़ आइल बा। शीत से बचल रह भैया, ओ जाड़ आइल बा। जाड़ आइल बा, हो जाड़ आइल बा। शीत से बचल कर भैया, ऐसन जाड़ आइल बा। शीत से बचल कर भैया, ऐसन जाड़ आइल बा। जूता मोजा कीनी के बच्चन के पहिनावा। जूता मोजा किन के लइकन के पहिनावा। ओ घरे रही के शीतलहरी में जीवन बितावा। किसिम किसिम के रजाई फैलल बा। किसिम किसिम के रजाई फैलल बा। ए भैया भैया रजाई कीन के ओढ़िह, शीतलहरी आइल बा। रजाई कीन के ओढ़िह, शीतलहरी आइल बा। ओ 1 जनवरी से 1 जनवरी से नइखे होत घाम हो। ओढ़ब रजाई गरम रखी रहिया राम हो। ओढ़ब रजाई गरम रखी रहिया राम हो। चट्टी चौराहे पे जलावे खातिर चट्टी चौराहे पे बोटा रखल बा। केहू ज्यादा पैसा वाला आदमी बा तो बोटा सुलगवाई देता गरीबन के, रास्ते पड़े लोगन के तापे खातिर। ओ चट्टी चौराहे पे बोटा रखल बा। बोटा रखल बा, ओहो सरकारी बनल बा। कोहिरा बदरी घेरा तरोजे, कोहिरा बदरी घेरा तरोजे, मौसम डाउन बा। कोहिरा बदरी घेरा तरोजे, मौसम डाउन बा। ए भैया ए भौजी ए भैया, बच के घर में रहिया, शीतलहरी आइल बा। ए भैया बच के रहिया घर में, शीतलहरी आइल बा। ए भैया बच के रहिया घर में, शीतलहरी आइल बा। दुई कौरा काम खा रह सकून से आ। दुई कौर काम खा लेकिन रह सुकून से। ऐसन शरीर रख रह जनून से। ऐसन शरीर रख रह जनून से। रह जनून से। आदमी बहुत मरत बाड़े, आदमी बहुत मरत बाड़े। ऐसन दिन आइल बा, ऐसन दिन आइल बा। ये भौजी बच के रहिया घर में, शीतलहरी आइल बा। ये भौजी बच के रहिया घर में, शीतलहरी आइल बा।
केहू के शीत मार देता, जल्दी दवाइयों करे के मौका नहीं देता। जे कमजोर मनई बा उ त नहीं बच पावता, जे रचका हर शरीर से हट्टा कट्टा बा देखे लायक, वो अगर बीमार होता ओके तहीं हॉस्पिटल में लेके जात बाड़े, दवाई करत हुए तो बच जात बा। और जे बचे लायक बा उहे भर, जे नहीं बचे लायक बा ओके तो ठंडी अपने कब्जे में ले लेता है भाई। काल बनारस वाले गुरु भाई सुरेश यादव जी एगो लड़का के जूता मोजा फ्री में देवौलन। यही से आप लोगन के गाना के माध्यम से संदेश देतानी कि आप लोग बचा, ठंडी से बचो। अगर ठंडी से नहीं बच रहे हो तो ठंडी अपने कब्जे में कर लेगा। ओ जीवन के नइखे बाटे कौनो ठिकान हो, धन दौलत पे जानी करा गुमान हो। रसिया राहुल गा के काहे, रसिया राहुल गा के काहे गलन आइल बा, ए हो गलन आइल बा। ए भैया बच के ए हो, ए भैया बच के रहिया घर में शीतलहरी आइल बा। ए भैया बच के रहिया घर में शीतलहरी आइल बा। आप लोग गीत अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब कमेंट जरूर करब और थोड़ा ठंडी से बचब। धन्यवाद।